অখিল ভারতীয় ধোবি মহাসংঘ পশ্চিমবঙ্গ শাখার উদ্যোগে হয়ে গেল স্বেচ্ছায় রক্তদান শিবির। রবিবাসরীয় সকালে মহাজাতি সদনের সন্নিকটে অনুষ্ঠিত হল রক্তদান শিবির। ভারতের সংবিধানের জনক বাবা সাহেব ভীমরাও আম্বেদকরের ১৩৫তম জন্ম জয়ন্তীকে স্মরণ করে এই দিনের রক্তদান সমর্পিত করা হয়। বাবা সাহেব ডক্টর ভীমরাও আম্বেদকরের আদর্শকে পাথেয় করে অখিল ভারতীয় ধোবি মহাসংঘ সমাজের কল্যাণের কাজ করে চলেছে। প্রথমে বাবা সাহেবের প্রতিকৃতিতে মাল্যদান করে শ্রদ্ধাঞ্জলি অর্পণ করে উপস্থিত সদস্যরা। এই দিনে রক্তদান শিবিরে উপস্থিত ছিলেন পৌরপিতা রাজেশ সিনহা, বড়োচারের চেয়ারম্যান। এই দিনের রক্তদান শিবিরে উপস্থিত ছিলেন পৌরপিতা রাজেশ সিনহা, বড়োচারের চেয়ারপারসন তথা পৌরমাতা সাধনা বোস। উপস্থিত ছিলেন সংস্থার রাজ্য সভাপতি সঞ্জয় রজক, উপসভাপতি শম্ভু রজক, সাধারণ সম্পাদক অ্যাডভোকেট সুরজ রজক, কার্যকারী সভাপতি রবি রজক, কোষাধ্যক্ষ মুকেশ রজক, যুগ্ম কোষাধ্যক্ষ রমেশ লাল চৌধুরী, সহকারী সম্পাদক লক্ষ্মীকান্ত দাস, রাজকুমার রজক সহ অন্যান্যরা। তীব্র গরমকে উপেক্ষা করে স্বেচ্ছায় রক্তদানে রক্তদাতাদের ভিড় ছিল নজর কাড়া। এবছর ৪র্থতম বর্ষে পদার্পণ করল এই রক্তদান শিবির। हम लोगों ने डिसाइड किया कि बाबा साहेब भीमराव अम्बेडकर की जन्म जयंती को हर साल आप लोग जानते होंगे हम लोग यहाँ से एक पदयात्रा करते हैं 14 अप्रैल को, जो कि यहाँ से स्टार्ट होकर रेड रोड में जाके बाबा की मूर्ति में समापन होती है। लेकिन हम लोग बोले कि वो करके रैली करके तो कोई ये नहीं है, इससे हम लोग समाज को क्या दे रहे। तो हम लोगों ने निर्णय लिया कि बाबा साहेब जन्म जयंती को उपलक्ष्य करने के लिए हम लोग समाज को रक्तदान के रूप में एक तोहफा देंगे। इसमें जितने भी हमारे समाज के लोग रक्तदान करेंगे जो समाज के भलाई के काम में, जान बचाने के काम में आएगी। तो ये निर्णय लेकर के हम लोग पिछले गत 4 वर्षों से, ये हमारा 4था वर्ष है, हम लोग इस प्रोग्राम को कर रहे हैं। हमारा अभी तक 60 लोग दे चुके हैं, 100 का हमारा टारगेट है। मैसेज यही है कि हम लोग, हमारे जो बाबा साहेब ने जो संविधान के रचयिता है, इन्हें जिस कष्ट से, जो चीज़ को तकलीफ़ सह कर यहाँ तक पहुँचे हैं, संविधान को बनाए, हम लोग उस कष्ट को, वो जात पात के भेदभाव को दूर करना चाहते हैं। और ब्लड डोनेशन, रक्तदान करना, इससे बढ़िया संदेश कुछ नहीं है, क्योंकि आप सभी जानते हैं कि रक्तदान से बड़ा इंसानियत का कोई काम नहीं है। आप किसी को रुपया देंगे, आज देंगे कल ख़त्म हो जाएगा, लेकिन रक्तदान अगर देंगे तो किसी की ज़िंदगी बढ़ जाएंगी, जिसकी आयु को आप अनुमान नहीं लगा सकते कि उसकी आयु कितनी हो सकती। আমাদের এটা 4 বছর চলছে রানিং। আমরা 4 বছর থেকে অখিল ভারতীয় ধোবি মহাসংঘ থেকে ব্লাড ডোনেশন ক্যাম্প করি। এখন অবধি 35 চলছে। আর আমাদের এটা এই ব্লাড ডোনেশন ক্যাম্পটা করা হয় আপনার বাবা সাহেব আম্বেদকরের জয়ন্তীর উপলক্ষে, যেটা আমরা 14 এপ্রিলে বাবা সাহেব আম্বেদকরের জয়ন্তীতে আমরা মিছিল বার করি, র্যালি বার করি। আমরা ওনার উপলক্ষে এই ব্লাড ডোনেশন ক্যাম্পটা করি। এই জন্যই করি কি আপনারা জানেন কি ব্লাডের যা ক্রাইসিস, যেমন এখন সবথেকে বেশি ভাগ খারাপ লাগে যেটা হচ্ছে বাচ্চাদের থ্যালাসেমিয়া যে রোগটা চলছে, খুব ক্রিটিক্যাল, ব্লাড পাওয়া যায় না, প্লাস ব্লাড ক্যান্সারের জন্যে। তারপরে আরও অনেক এমন পেশেন্ট থাকে যাদের হিমোগ্লোবিন কম থাকে বা আরও কিছু আদার্স সবই কিছু নিয়ে এই উপলক্ষে আমরা করি, তাকে মানুষের সেবাটা হোক। আমরা এই যে ব্লাড ডোনেশনটা ক্যাম্প করি, আমরা এটা মানুষের জন্য সেবার জন্য। देखिए एक मौका है सर, मैं अपने जूनियर सूरज रजक को पहचानता हूँ। उसके आह्वान पर कभी कभी मैं देखता हूँ कि बहुत सारे लोग यहाँ पर शामिल हो जाते हैं बहुत से प्रोग्राम में। और मैंने ये भी देखा है, रवि अपने सूरज रजक को देखा है, या मैं जब इधर में आता हूँ, ये भीम बाबा, देखिए यहाँ बोर्ड में भी लिखा है बाबा साहेब भीमराव अम्बेडकर। आप उनके फॉलोअर्स हो तो नेचुरली उनका जो सोच रहता है, उन्होंने जो अपने सोच से हिंदुस्तान को बदलने की कोशिश की है, और वो कोशिश सिर्फ इस वजह से है क्योंकि इतने बड़े आदमी, दुनिया का बहुत सारा प्रॉब्लम हिंदुस्तान पे वो बर्दाश्त किए। तो उसी चीज़ को सामने रख के उन्होंने समाज को बदलने का कोशिश किया। तो हमारा समाज क्यों नहीं बदल रहा है? उनके फ़िलॉसफी पे या उनकी बात पे क्यों नहीं गौर फिक्र कर रहा है, सो जाता है। तो मैंने इसीलिए कहा कि हमारा समाज जो है वो सोया हुआ नहीं है, बल्कि मटिया के बैठा हुआ है। उसको जागना चाहिए, उसको उठना चाहिए, और जो बेहतर काम है वो करना चाहिए। और अभी ये समाज का बहुत बड़ा काम ये है कि मुल्क जिस सिचुएशन पे जा रहा है उसमें ये समाज, हमारा समाज जो है, धोबी समाज एक रोल प्ले कर सकता है। तो हम लोग क्यों नहीं बाबा साहब भीमराव अम्बेडकर को सामने रख के उस मूवमेंट को ठीक करें। महिला सम्मेलन
कलकत्ता शाखा की तरफ से ये रक्तदान शिविर आयोजन हुआ है, जो कि धोबी महासंघ के साथ मिलकर के किए हैं और ये बहुत अच्छा हुआ है और बहुत सुचारू रूप से किया है इन्होंने ऑर्गेनाइज। रक्तदान करना एक अपने आप में बहुत बड़ा दान है, जिसका कोई मोल नहीं है और जिसका को हम धन से न खरीद सकते हैं न हम बेच। भारतीय मारवाड़ी महिला सम्मेलन पश्चिम बंगाल प्रांत कलकत्ता शाखा की अध्यक्ष सरोज गर्ग। हम लोग यहाँ पर आज अखिल भारतीय धोबी महासंघ के ब्लड डोनेशन कैंप में हम लोग सहयोग करने भी आए हैं और इस कैंप में उपस्थित होकर उनका उत्साह बढ़ाने के लिए आए, क्योंकि उन लोग बहुत अच्छा काम कर रहे हैं। ब्लड एक ऐसी चीज़ है जिसको बनाया नहीं जा सकता है और हमारी ये अखिल भारतीय मारवाड़ी महिला सम्मेलन ऑल ओवर इंडिया में है, तो इसमें हम लोग विभिन्न तरह के प्रकल्प करते हैं। जैसे हम लोग पर्यावरण में भी पर्यावरण बचाने के लिए पेड़ लगाना आदि सभी कुछ काम करते हैं। इसी तरह से हम लोग महिला सशक्तिकरण के लिए बहुत सारा काम करते हैं। সবসময় মহাদান হয়। রবি তো কয়েক বছর ধরেই করছে আর এই ধোবি সমাজ এরা যেভাবে এগিয়ে এসে এই রক্তদানটাকে একটা মহাদান হিসাবে গ্রহণ করেছে সেটা খুবই বড় কথা। আমার ধারণা ছিল না মানে আমাদের পশ্চিমবঙ্গে এরকম ধোবি সমাজ বা অন্যান্য সমাজ এটা আমাদের বাঙালিদের মধ্যে খুব একটা প্রচলিত নেই, কিন্তু নন বেঙ্গলিদের মধ্যে ওটা আছে। আর রবির সঙ্গে আমরা সবসময় আছি, ও আমাদের সঙ্গে সবসময় থাকে। কিছু নেই, রক্তদান খুব ভালো কাজ আছে। এটা প্রত্যেক বছরই কিন্তু রবি রাজাক আর সুরজ রাজাকে পুরো টিম মিলিয়ে অখিল ভারতীয় ধোবি মহাসংঘ মিলে করে, খুব ভালো করে প্রোগ্রামটা করে। মানে আমাদের যে কোনো হেল্প লাগলে আমরা কিন্তু এদের সাথে দাঁড়িয়ে আছি। এটা খুব ভালো কাজ। প্লাস আজকে আমি দেখছি প্রোগ্রামের মধ্যে অন্য সমাজকে এখানে মঞ্চে উঠিয়ে তাকে সম্মান দেবার, মানে যা এত ভালো কাজ করছে মানুষের প্রতি, খুব ভালো কাজ। এটা এরকম করতে থাকুক, আমরা কিন্তু এদের সাথে রয়েছি। আমাদের যিনি অ্যাডভোকেট পিপি স্যার, মানে এত ভালো মেহতাব বক্স স্যার যে এত সুন্দর বক্তব্যটা দিলেন। আজকে ভীমরাও আম্বেদকর, ডক্টর ভীমরাও 135 বার্থ অ্যানিভার্সারি উপলক্ষে আজকে ধোবি মহাসভা এত সুন্দরভাবে, অখিল ভারতীয় ধোবি মহাসভা এত সুন্দর, প্রত্যেকবারের মতো এবারেও অনেক সুন্দরভাবে রক্তদান উৎসবটা করলেন। এখানে বহু মানুষ রক্ত দিয়েছেন। এখানে দেখুন রক্তর কোনো জাত হয় না, এখানে হিন্দু, মুসলিম, শিখ, ইসাই সব ভাই এসে এখানে রক্তদানটা করলেন।